सोच लिया तो फिर डरना कैसा, फिर डरना कैसा। जरा प्यार से बोलो, जरा बैठ के बोलो, जरा बैठ के बोलो, जरा सारे बोलो। हम चोरों से लेंगे, के बात से लेंगे, सरदार से लेंगे, और पीछे वालों जरा तुम भी बैठो, जरा पीछे बोलो, जरा सारे बैठो। हम छीन के लेंगे, चोरों से लेंगे। माओ से पूछा तो ममता बोली, बहनों से पूछा तो इस्मत बोली, भाइयों से पूछा तो जुर्रत बोली। सोच लिया तो फिर डरना कैसा। और शेर के बच्चों सरकार के कह दो हक हमारा, हक हमारा। छीन के लेंगे, के पास चलेंगे, सरदार से लेंगे। कौन बचाएगा पाकिस्तान, कौन बचाएगा पाकिस्तान। लाठी गोली की सरकार, लाठी गोली की सरकार। अस्सलाम वालेकुम, मैं हूँ हुसनैन, आप देख रहे हैं नया पाकिस्तान। इस वक्त मैं फैज़ाबाद से थोड़ा सा पीछे मौजूद हूँ। आप देख सकते हैं कैंप लग चुके हैं, लोग यहाँ मौजूद हैं। इस्लामाबाद के तमाम दाखिली रास्ते बंद हैं। मेरे साथ पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमा मौजूद हैं। जी अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। अच्छा, यहाँ लोग धरना दिए बैठे हैं, क्या वजह है? देखें जी, बात यह है कि आपको पता है कि इमरान खान साहब की जो हकीकी आज़ादी मार्च जो तकरीबन 2 हफ्ते से चली थी, एक तो बड़ा एक जुल्म हुआ है जो मैं समझता हूँ जमहूरियत का जुल्म है, जमहूरियत के साथ जुल्म है। और एक ऐसी नाइंसाफ़ी का दौर चल पड़ा है जो मैं समझता हूँ कि इससे पहले कभी इस जमहूरी अमल में नहीं देखा। तो आज ये पिछले 24 घंटे से हमारे वर्कर अपने कायद के साथ हज़ार यकजहती के लिए सड़कों पे हैं। और प्रॉपरली सुबह से हमारी कॉल थी, तकरीबन रावलपिंडी को 12 से 13 जगहों से प्रॉपर हमारे वर्कर्स ने चौक करके बंद कर दिया था। और हमारा एक ही मुतालबा है कि एक इंसाफ का बोलबाला हो, जो ज़्यादती जुल्म हुआ है उसकी FIR कटे। और वो FIR भी हमारी मुद्दत में जिस तरीके से इमरान खान साहब की वो दरख्वास्त थी उसके मुताबिक कटे। अभी तक एक तो उस तरफ जिन हाथों की तरफ खान साहब का इशारा था, जो हाथ रजीम चेंज करने में, जो हाथ इस मुल्क में ऐसा अमल दखल करते हैं जो इस मुल्क को यरगमाल बना के रखना चाहते हैं, ये वही हाथ हैं जिनकी तरफ इमरान खान साहब ने कहा था कि इन हाथ को अब ये आवाम काटेगी। और हमारा एक ही मकसद है, इस मुल्क में इंसाफ का बोलबाला हो, आवाम का मैंडेट आवाम के हाथ में हो, और साफ शफाफ इलेक्शन के ज़रिए वो लोग आएँ जो जिनको ये आवाम खुद सेलेक्ट करके इलेक्ट करके लाए। तो आज इसी वजह से हम लोग रोडों पे हैं कि ये अब जो रोडों पे वही वर्कर हैं जो इमरान खान साहब के साथ थे, हैं और रहेंगे, और आवाम सड़कों पे है। अच्छा, मुझे बताएं कब तक ये धरना जारी रहेगा, और जो इमरान खान पे वज़ीराबाद में कातिलाना हमला किया गया उस हवाले से क्या कहना चाहेंगे? देखें जी, मैं ये एक तो ये बात है, जो धरना जो है ये तो उस वक्त तक जारी रहेगा जब तक इमरान खान साहब हमें कॉल ऑफ नहीं करते। जब इमरान खान साहब कहेंगे घरों को लौट जाओ तो ये वर्कर तब जाएंगे। ये सारे लोग आप देखें 24 घंटे से गन सड़कों पे हैं। अभी भी आप देखें कि क़यादत, हम लोग लोकल लोग, हमारी क़यादत है, हम लोग इन्हीं वर्कर में से हैं। तो ये लोग यहाँ जम के खड़े हैं, ये डट के खड़े हैं, और ये सिर्फ देख रहे हैं अपने कायद इमरान खान साहब की तरफ। और इमरान खान साहब इन वर्कर को जिस तरह जहाँ कहेंगे ये उस तरफ चलेंगे। लेकिन हम अमन पसंद, इंसाफ पसंद लोग हैं। इमरान खान साहब भी अमन पसंद और इंसाफ पसंद हैं। इमरान खान साहब के एक ही मुतालबा है, साफ शफाफ इलेक्शन करवाए जाएं। आपने देखा कि एक वक्त था जब हम धरना दे के डी चौक में बैठे थे, हमारा मुतालबा था 4 हल्के खोल दो, तब भी इन्होंने 4 हल्के नहीं खोले। लेकिन आपने देखा कि जहाँ जहाँ इन्होंने दोबारा इलेक्शन करवाए और वहाँ वहाँ PTI विन किया। आज भी आपने देखा पंजाब पूरे में जो बाई इलेक्शन हुआ वहाँ इमरान खान साहब ने विन किया, टोटली 99% हमने विन किया। तो ये जो है अवाम इस टाइम समझ चुकी है, अवाम का यकीन पुख्ता हो चुका है इमरान खान साहब पे, और इनको समझ आ चुकी है ये वाहिद लीडर हैं जो उम्मत मुसलमा के लीडर हैं, जो मुल्क पाकिस्तान के लीडर हैं, और अवाम और मुल्क पाकिस्तान की तामीर तरक्की के लिए सिर्फ इमरान खान साहब हैं जो इस पाकिस्तान को आगे लेके जा। अच्छा, मुझे बताएं जो तेरे जानिसार बेशुमार बेशुमार तेरे जानिसार बेशुमार खान तेरा एक इशारा। जो इमरान खान पे कातिलाना हमला हुआ, इमरान खान को जान से मारने की कोशिश की गई,
اس حوالے سے کیا کہنا چاہیے؟ دیکھیں یہ جو بیٹھے ہوئے ہیں اسلام آباد میں ایک 25-26 کلومیٹر کی حکومت اور سمجھ رہے ہیں کہ ہم بہت بڑے ناؤز باللہ فرعون بن کے بیٹھ گئے. ان کی اگر ہسٹری آپ چیک کریں، شہباز شریف اور رانا ثناء اللہ یہ ہیں ہی قاتل لوگ. ان کا پیشہ وطیرہ ہی قتل و غارت ہے. آپ ان کی ہسٹری چیک کر لیں. شہباز شریف وہ شخص ہے جب ان کی بھٹی لگی ہوئی تھی اور لوہے کا کارخانہ اور کاروبار تھا تب مزدور نے اپنا حق مانگا تو ان لوگوں نے ان کو حق دینے کے بجائے ان کو ان ابلتی بھٹیوں میں ڈال دیا تھا. آج یہ انتقامی کارروائی کرتے ہیں. ان سے کچھ نہ بن پایا، نہ یہ عوام کے ذریعے نہ مینڈیٹ کے ذریعے یہ عمران خان صاحب کا مقابلہ کر سکے. آج انہوں نے بہت دفعہ کوشش کی کہ عمران خان صاحب کو راستے سے ہٹا دیا جائے، لیکن اس کے ساتھ بہت ساری ماؤں کی، بہنوں کی، بچوں کی، بزرگوں کی دعائیں ہیں اور اس کو اللہ تعالیٰ نے اس وقت تک زندہ رکھنا ہے جب تک عمران خان صاحب کی امیدیں ہر بچے، ہر پاکستانی کے دلوں میں موجود ہیں. لانگ مارچ کا آغاز جمعرات سے دوبارہ ہو رہا ہے، تو کیا سمجھتے ہیں قوم تیار ہے؟ عمران خان صاحب پنڈی سے جوائن کریں گے، آپ کے شہر سے جوائن کریں گے، تو پنڈی کا کیا رسپانس؟ انشاءاللہ تعالیٰ جی راولپنڈی شہر بے چینی سے عمران خان صاحب کے انتظار میں ہے. راولپنڈی شہر وہ شہر ہے جس نے ثابت کیا ہے کہ یہ شہر 2013 سے عمران خان صاحب کا گڑھ بن چکا ہے اور انشاءاللہ تعالیٰ یہ ہمیشہ کے لیے پی ٹی آئی اور عمران خان صاحب کا گھر بن گیا. پہلے اب میں ثابت کیا کہ یہ گڑھ تھا، اب یہ عمران خان کا گھر ہے. انشاءاللہ تعالیٰ آپ دیکھیں گے کہ یہ جو نون لیگ پی ڈی ایم کے کچھ چمچے یا رہ گئے ہیں وہ جو جرائم پیشہ لوگوں کی منشی گیری کرتے ہیں، یہاں اب وہ لوگ نہیں رہیں گے. ہم آج ورکر ایک ایک بچہ، ایک ایک نوجوان، ایک حب الوطن نوجوان ہے، اس کو اپنے وطن سے پیار ہے اور اس لیے پیار ہے کہ ان کا یقین پختہ ہو چکا ہے. ایک ہی لیڈر ہے جس کا نام ہے عمران خان اور انشاءاللہ تعالیٰ یہ عمران خان اس قوم کی تعمیر و ترقی کا ایک نشان ہے. اس کا نام ہے عمران، وہ ہے اس ملک کی تعمیر و ترقی کا نشان. کریں گے تو پنڈی کا کیا رسپانس؟ انشاءاللہ تعالیٰ جی راولپنڈی شہر بے چینی سے عمران خان صاحب کے انتظار میں ہے. راولپنڈی شہر وہ شہر ہے جس نے ثابت کیا ہے کہ یہ شہر 2013 سے عمران خان صاحب کا گھر بن چکا ہے اور انشاءاللہ تعالیٰ یہ ہمیشہ کے لیے پی ٹی آئی اور عمران خان صاحب کا گھر بن گیا. پہلے اب میں ثابت کیا کہ یہ گھر تھا، اب یہ عمران خان کا گھر ہے. انشاءاللہ تعالیٰ آپ دیکھیں گے کہ یہ جو نون لیگ پی ڈی ایم کے کچھ چمچے یا رہ گئے ہیں وہ جو جرائم پیشہ لوگوں کی منشی گیری کرتے ہیں، یہاں اب وہ لوگ نہیں رہیں گے. ہم آج ورکر ایک ایک بچہ، ایک ایک نوجوان، ایک حب الوطن نوجوان ہے، اس کو اپنے وطن سے پیار ہے اور اس لیے پیار ہے کہ ان کا یقین پختہ ہو چکا ہے. ایک ہی لیڈر ہے جس کا نام ہے عمران خان اور انشاءاللہ تعالیٰ یہ عمران خان اس قوم کی تعمیر و ترقی کا ایک نشان ہے. اس کا نام ہے عمران، وہ ہے اس ملک کی تعمیر و ترقی کا نشان.